रवि रजक। मोर ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। संगी हो, मैं खड़े हूँ नेहरू चौक, कुछ दूर आगे मा नेहरू चौक है, ये तरफ मंगला चौक है, ओखर बीच में मैं खड़े हूँ। संगवारी हो, मोर आज ब्लॉग वीडियो दिखाए के आज उद्देश्य ये है, बहुत दिन के इच्छा रहिसे आप मन ला एक चीज दिखाए के, वो का है, हमर छत्तीसगढ़ के खास चीज। संगवारी हो, ये मेन रोड है बिलासपुर के, मंगला चौक और नेहरू चौक, बहुत ही व्यस्त चौक, रोड है, सॉरी। तो संगी हो, आज आप मन ला दिखाना चाहता हूँ, हमर छत्तीसगढ़ के धरोहर ह धीरे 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 कहीं न कहीं लुप्त होवत हवय, ओला ये बीच में दर्शाए गे हवय। तो संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहत हूँ, ये हमर पीछू में नानम प्रकार के जो हमर छत्तीसगढ़ के धरोहर है, ओला यहाँ बड़ा सुंदर से दर्शाए गे हवय। तो संगवारी हो, जो हमर बस्तर कांकेर, जो आदिवासी के हवय चीज, एला यहाँ दिखाए गे हे। देखत हो, बड़ सुंदर चित्र है। स्मार्ट सिटी के अंतर्गत यहाँ अनेक चित्र विचित्र ढंग से दिखाए गे हवय। संगवारी हो, रोड, स्मार्ट सिटी, चारों मुड़ा गार्डन, सुंदर सुंदर लाइटिंग। आप मन रात में देखो ना तो बहुत ही अच्छा नज़ारा रहिथे, लेकिन मैं अभी कुछ काम से जात रहे तो आप मन ला दिखावा चाहत हूँ। बहुत सुंदर दृश्य मोर पीछू में, और सुंदर सुंदर घास लगे हवय, है ना। ये देखो, ये पूरा एरिया में कवर हो हे। रात में अउ बड़ सुघर लगथे देखे में, है ना। संगवारी हो, अगर आप मन बिलासपुर आहव तो जरूर ये चित्र के आनंद लेहव, है ना। और नहीं देखे हो तो आप मन वीडियो के माध्यम से मोर देख सकते हो। तब तक के कहिहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। धन्यवाद।